हुनका के ओकरे के मरलू हो माने बांस काटे से लड़ चाटे या खींचे से पूरी तकारी ये पर काना चीज के कहतिया हमरा बुझाता नेपाल के बॉर्डरवा पर कहतिया। नमस्कार प्रणाम भाई लोग, हम रउआ सबके भाई रउआ सबके दोस्त आदित्य राज रउआ सब देख रहे हैं बड़ा जी एंटरटेनमेंट। वीडियो स्टार्ट करे से पहले एक छोटा मोटा बात कहना चाहता नहीं कि ये वीडियो बनाने का बस एक ही मकसद बाटे रउआ सबके हंसाओ ना कि केहू के दिल के ठेस पहुंचाओ। तो चलिए बिना समय के वेस्ट करे वीडियो को स्टार्ट कर जाओ। पानी देखी अपना भातारा के खेला त ए भौजी तू तंग बाड़ू आ तंग बढ़तो बाड़ू त का चीज से तंग बाड़ू? दिन भर भचर भचर बोलत रहेला। दिन भर भचर भचर बोलते रहेला। त ए भौजी तोरा के नु मन लगावेला, दिल खुश करेला, भचर भचर बोलेला। तू नु तोरा लेखा त बुरचोदी कोनो होबो ना करी। कैसे करा पर रही कहियो चाटेला ना दही। कैसे एकरा पर रही कहियो चाटेला ना दही। खोदा खोदी करेला का करेला? खोदा खोदी करेला। त तोरा ना करवावे के मन करेला खोदा खोदी? सैया गोदी में सुता के भकचोदी करेला। गोदी में सुता के बकचोदी करेला। ई बात तो बहुते खराब बा ए भौजी। ई बात पनु एग्री करतानी कि ओकरा ऐसे ना करे के चाही। जौन काम बानू फटाफट घापा घप कर लेवे के चाही। अब मतलब हमार मतलब कि फटाफट करे के चाही, आज सूते के चाही। सैया गोदी में सुता के बकचोदी करेला। पर खाली बोलेला बेजे पमुस लेखा ओलेला। कौन चिकानी ओल्हेला? हमूस के जैसन ओलेला। तो बकर बकर बोलेला आ मुसे खानी ओल्हेला। तो कहियो मुसवा वो घुसेला नानू बिल्ली में। देखिया मूस नु कहीं पर भी जाबू तो तुकरा पांजरा देखबू नु तो बिल्ली खोजेले घुसे खातिर। हालांकि उ तोरा से कही थोड़े कि बिल्ली के नेबा घुसी। माटी में मिलता जवानी चोली के हुक ना खोलेला। तो ए भौजी ई हमर कैमरामैन जवन बानू राकेश भैया बा तवन बड़ा बढ़िया से एकदम हाथ घुसा के एकदम खोलेला। अब मामा मतलब कि हमार का एक मतलब चोली के हुक। ए भाई लोग जौन कहता नहीं तू सुना लो चोली के हुक तब ना खोलेला। ई सिलाई करेला नु त चोली में तइको अल्टर हो जाला त इन करे के देवनी। ए भाई खोल के दा। रात बीते रोते रोते रोज बोएला लेखा जोते। रोज बीतेला रोते रोते रोज बैल लेखा जोते। अभी तो कहत रहलू ह कि बकचोदी करेला, अब कहत रहू बैल लेखा जोतेला। काम विरोधी करेला। काम विरोधी करेला हनु। ए भौजी एक्चुअली तू कहल का चाहता रू? सैया गोदी में सुता के बकचोदी करेला। ए भौजी तू फिर उहे बातवा कहता रू गोदी में सुता के बकचोदी करेला। तो एक्चुअली तू करवावल का चाहता रू? आज खोल के बतावा हमें। राते गइल रही सादा पनाचे एको बरतिया पर गइल पाछे। राते गइल रहनी साटा पनाचे एगो बरतिया पर गइल पाछे।
कुछ कैलस नानू हमरा दुख तकलीफ हो गेला तारा कुछ होखेला त हेला चलाई सखी देले बुताई लाइट भे पर रे। तो भाई लोग ये वीडियो का पार्ट 2 बहुत जल्दी लेके आ रहा बने रहुआ सबके बीच, और तब तक ऐसा ही बनल रही। नमस्कार।